गोल्ड is gold है गा, लेकिन ये सारा खराब का है, तेने पता नहीं देख भाई, बढ़िया बना दे धने। अरे काय बनावत हस गा? ए दे, कका के टीवी ल बनात हूँ बाबा। अरे मोरो कूलर ल बना देते गा। दे सारा ह खराब हो गे गा, रात भर हरर हरर चलथे, परेशान करके जुड़वा देथे रे भाई। एक बात बता जी बाबा, यहाँ तो सावन भादो में कूलर ला चलात हे त कांपबे नहीं? शरीर ला देख, तोर मांस हे एको कन? हो जानी सारा गर्मी के दिन हे, झन बरसात हे, समझे नहीं मिलत हे। ये बना भाई, जरूरी हे। चल, एला मैं बना देता हूँ। पहले ये बता, एला अच्छा चले वाला लगाऊं कि चालू छाप लगाऊं? चले वाला लगाबे जी। चल ले, बनात हूँ कका, 5 मिनट ना। बिल्कुल, बिल्कुल। ए दे बाबा, बन गे तोर कूलर के कंट्रोलर, एकदम ओरिजिनल लगाए हूँ। हाँ, हाँ। ज्यादा मत बढ़ाबे, 10 गुना स्पीड बढ़े, ठीक है? नहीं तो कांप जाबे, हू हू करे ल धर लेबे। रुक, चालू करके दिखा देता हूँ तोला। अरे दादा रे। अब ये मा हवा कैसे आही, बता त मोला। आही ना बाबा, इही मा हवा आही। वो एक आध ठो तार साट होही गा, बनात हो ना। सारा बने बना नहीं था, कन हो सारा। बनात हो, बनात हो। भेलई चीज का है किसे सारा? अच्छा, ये हरे का? अच्छा, अब रुक, देखत हो, हाँ? बन गे, बन गे हे।